कई बड़ी सुंदर लेखनी लिखी, कोई पणियारी घड़ो लेन जावे, पगरे कोई आखड़ आई, वो घड़ो फूट गयो। अरे। थोड़ो चोक एक ठिकोरी रे मों पाणी रह गयो। दो पणियारी हागे रस्ते निकली। खमा। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक पंखेरू अठीने पड़ियो, एक अठीने पड़ियो। खमा। तो पहली वा पणियारी पूछे दूजोड़ी ने। अरे। ए भाई, अठे कोई नेड़ा कोई शिकारी रा पग मंडियोड़ा दीहे कोनी। हाँ। और इण पंखेरू रे शरीर माथे कठी घाव लागोड़ो दिखे कोनी। अरे। और इयों रो हां कीकर निकलियो? आ बताओ। नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। बाण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। ने दूसरी पणियारी वा जिज्ञासु ही। अरे। जाणकार ही। समझदार ही। विवेक ही। हाँ। वा के जळ थोड़ो नेह घणो। अरे। पाणी हो जको थोड़ो ही हो। खमा। और इण पाणी ऊं बढ़ने इण दोई पंखेरू रो प्रेम हो। अरे। जण पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है, थे पी लो। अरे। बीजोड़ो कह्यो, नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, थे पी लो। थे पी लो, थे पी लो, यूं करते करते प्राण निकल गया है। थे पियो, थे पियो, आपणे मारवाड़ री प्रेम री भाषा है। अरे सारो कोपड़ो आए तो धके मेहमान दे के पहला थे लो, हाँ। पहला थे लो। जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण। अरे। अरे थे पियो, थे पियो, इण विध तज दिया प्राण। प्राण। अरे घड़ी नहीं, ए पलक नहीं, ए आवड़े रे संवरा, तुम दर्शन बिन मोय घड़ी नहीं। पलक नहीं आवड़े रे संवरा, तुम दर्शन बिन मोय। ए तुम हो मेरे प्राण सांवरा। ए तुम हो मेरे प्राण सांवरा। ए जीवना किण विध होय, पलक नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिन मोय घड़ी नहीं आवड़े सांवरा, तुम दर्शन बिन मोय। दिवस गमायो खायने में, रात गमाई सो सांवरिया, रात गमाई सो। प्राण गमाया, गमाया। प्राण गमाया फिर फिरे, ओ नैण गमाया रो घड़ी कोनी आवे रे, मोहन बाबा तुम दर्शन बिना मोय। ये घड़ी नहीं ये आवड़े सांवरा, तुम दर्शन बिना मोय। ए जी। नरसी भगत है। अरे। पीपेजी महाराज रा चेला हुआ। खमा। और पीपोजी अपणे अठे गागरोनगढ़ रा राजा। अरे। गागरोनगढ़ रे रावळे रे दगे एक दिन सत्संग हुई। खमा। गांव रे सौंपटे। अरे। पीपोजी वार जागण सुणियो। खमा। और पीपेजी रे शब्द वाला बाण लागा। लागा। पीपोजी पाछा महल में गया ही कोनी। अरे। उठो ही आई राम जी रे नाम माथे घर बार सब छोड़ दिया। अरे। आपरे भतीज ने राज दे दियो है। खमा। पीपेजी रे 12 राणियां ही। अरे। संवत 1380 में। खमा। भक्तराज रो है गागरोनगढ़ में जन्म हुओ। अरे। और पीपोजी महाराज री ये 12वीं राणी है जिनने साथे अटूट प्रेम है। खमा। जिनो नाम है माता सीता। अरे। वा राणी लारे लारे जावे, पीपो जी के ए दूर जाओ, के थे ए दूर जाओ? खमा। के हूँ तो राम जी रो करूँ, माळा फेरूँ, राम जी रो भजन करूँ। करूँ। तो के हूँ ही थारे भेळी। भेळी। माई थारो मेळो, हूँ ही थारे भेळो। भेळो। अब जंगल में कुटिया बनाई। अरे। और है राम जी रो भजन करे। अरे। और कई पीपे जी रे आज भी निशान मौजूद, ज्यों पीपाड़ शहर है पीपे जी री बसायोड़ी। खमा। और पीपो जी महाराज जी एड़ो एक धंधो हरू कर दियो। अरे। कि जिण धंधे में पाप नहीं वे। खमा। हुई राखता कने। अरे। लोगों रा कपड़ा हीरता। हीरता। हीवणो करणो शुरू करियो। अरे। और पीपे जी रा जिता भी सेला बणिया। खमा। राजपूत समाज रा। अरे। लोग वे आज भी पीपा पंथी दर्जी बाजे। बाजे। और पीपो जी महाराज है। अरे। जंगल में कुटिया बनायोड़ी, राम जी रो भजन करे, कदी भ्रमण करने गयोड़ा। अरे। और माता सीता कुटिया में बैठा वे। खमा। जेड़े तो बाबा रे मेहमान कुण आवे? बाबा। बाबा रे मेहमान बाबा आवे। अरे। कोई बाबा री जमात आई। खमा। सती विचार कियो। अरे। कि अपने कुटिया में एड़ी कोई व्यवस्था है कोनी, सगवड़ है कोनी, संतों रो आदर सम्मान करो। अरे। राणी गांव में गया, गांव रो सेठ हो, नगर सेठ हो। अरे। उण हेठ ने कह्यो, रे कई सामान दे कि नी, मारे घरे साधु आयोड़ा। आयोड़ा। के थारे उठे तो माजी रोज एड़ा साधु आबो करे। अरे। अन मैं थाने उधारो दों मोने पड़तो खावे कोनी। अन थारो बाबो और लो कहूँ थारे कन। अरे। उण टेम माता सीता कह्यो, रे कई कियो, तू सामान उधार दे। अरे। हेठ री मति फरी। खमा। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि फुरी। अरे। नगर हेठ री। अरे। वो सेठ के कि आज की रात मारे महल में थे आवता हो तो थाने सामान उधारो दे दूं। राणी वचन किया। अरे। अरे वो सामान ले जा, भोजन बणा, संतों रा खपर भर दिया। भरिया। और आधी रात रो टाइम होयो, माता सीता उण वसनों बांधोड़ा उण हेठ रे घरे जावे। अरे। हमें पीपो जी मिलिया। खमा। ए दूर जाओ रात रो? अरे। के आ देह है, जकी आ संतों ने भोजन जिमावणे वास्ते मैं आज की रात अडाणी धर दी। धर दी। अब राजा री राणी ने बीजो मिनख यूं मुंडे कह दे। अरे। लेकिन संत होणे रे बाद में खमा। किती जरणा जीर भी। अरे। कि हालो हूँ थाने पहुंचान आऊं। रात रो टाइम है। अरे। और पीपो जी पहुंचावणे गया है, सेठ रे एक मकान रे धके जाने हेलो करियो, आ रे भिया। अरे। सेठ बारे आयो। खमा। पीपो जी पाछा रवाने हो गया। अरे। सती है मो, सीता मो गया है। खमा। अरे सेठ आ रे भियो मो गयो, एक चूंदड़ी लेन आयो। आयो। और माता सीता ने चूंदड़ी ओढ़ाई। अरे। दोई हाथ फेर कर बैन बतलाई। खमा। दौड़ियो, दौड़ियो, पाछो पीपे जी री कुटिया पहुंचावणे गयो। अरे। बारे जाने हेलो करियो। खमा। पीपो जी भगवान ने याद करे। अरे। कि भाई साबी है जकी तो राम जी रे हाथ में है। अरे पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। ए पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे। अरे आ रे भिया ऊभा रिया पछे हरि करे जकी होय। क्योंकि राम जी करे जकी वे। अरे। गुजरात में फरता फरता तालर गांव है। खमा। तालर गांव में नरसी रहवे। अरे। और नरसी पीपे जी रो चेलो बण गयो। अरे। पण धन संपत्ति घणी। खमा। तो उणने ज्ञान करावणे वास्ते पीपो जी महाराज हुई दीनी। अरे। कि बेटा, काले सुबह 10 बजे मैं लेऊं हमाधि। समाधि। जको कहूं आ थारी धन संपत्ति लेन आवे। अरे। जणो आ मारी हुई भेळो लेन आजे। आजे। आ मारी अमानत है। अरे। हारी जिंदगी मारो इणे हाथ निभायो है। निभायो। मारूं तो ले जाईजे कोनी। अरे। तू मारे आ हुई लेतो आजे। आजे। नरसी ने ज्ञान होयो। अरे। महाराज हुई रो कुटको भेळो को आले। खमा। अन अबे आ 1.25 करोड़ री माया। अरे। अरे हे नरसी वा माया लुटा दी। खमा। और उण जन्म में अरे। चार गुणा करी माया भगवान द्वारकाधीश। अरे। अंजार नगरी गुजरात में। खमा। जठे है नरसी री है बेटी परणायोड़ी नैनी। अरे। और नैनी री बच्चियों रो, छोकरियों रो ब्याव हो। अरे। जणो है उठे कंकु पत्रिका आई। खमा। और उण कंकु पत्री रे आरे बंदियोड़ा गया है नरसी उठे आपरे हाथीदारों ने लेन। अरे। और भगवान ने पुकार करे द्वारकानाथ ने। खमा। हे भगवान, हमें आवे तो आ बेळा है। अरे। जणो तरह तरह दृष्टांत दे है। खमा। के थे उठे इयो कियो, उठे इयो कियो। अरे। और असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। और ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई, वाराह रूप भय सतयुग माई। माई। अरे है असुर मार प्रहलाद उबारियो, प्रगट भय खंबे माई। माई। अरे 52 हो ने बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। के राक्षसों ने थे मारिया। मारिया। भगतों ने तारिया। अरे। और असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई। अरे। इण धरती ने। खमा। हिरण्यकश्यप हो मुल्तान नगर रो। अरे। आज मुल्तान नगरी के उण नगरी रो पुराणे जमाने में जिण टाइम वो वार हो, 12 तारा। अरे। जदे उण नगरी रो नाम हो हंसपुर नगरी। खमा। आज उठे पाकिस्तान में उणने मुल्तान के। अरे। मुल्तान रो राजा हो। अरे। जेको हिरण्यकश्यप, उणरो मोटो भाई हो हिरण्यकशिपु। खमा। वो इण धरती ने लेन रसातल में उतरियो। अरे। जणो भगवान 12 रूप अवतार धारण कियो। खमा। और दांतों पृथ्वी ने पकड़ सृष्टि रे माथे पाछी रचना करी। अरे। और वो हिरण्यकश्यप भगवान महादेव री तपस्या करी। अरे। और महादेव ने कह्यो, बाबजी, मने एक एड़ो वरदान दो। खमा। देखो, मैं अमर हो जाऊं, मरूं नी कदी। अरे। किणूं नी मरूं। मरूं। भगवान के भाई, एड़ो वरदान तो मारे मुंडे मैं नी दे सकूं। अरे। बीजो तू कह जियो दे सकूं। खमा। पण तने अमर होणो वरदान मैं कभी नी दे सकूं। अमर होणो अगर वरदान दे दूं, अरे। तो ब्रह्मा जी सृष्टि रचाई है। खमा। उणरो है उल्लंघन हो जावे। अरे। बीजो तू कह जियो कर दूं। खमा। तो के बाबजी यूं करो, मैं रात हूँ नी मरणो चाहीजूं, दिन में नी मरणो चाहीजूं। चाहीजूं। भगवान के ठीक है, आ बात मने मंजूर है। अरे। भळे के बाबजी मैं बैरी हूँ नी मरणो चाहीजूं, दुश्मन हूँ नी मरणो चाहीजूं। अरे। के ठीक बात है। भळे के ऊपर नी मरणो चाहीजूं, नीचे नी मरणो चाहीजूं। चाहीजूं। के ठीक है। तो के भळे महाराज मिनख हूँ नी मरणो चाहीजूं, पशु हूँ नी मरणो चाहीजूं। अरे। के ठीक है। भळे के अस्त्र हूँ नी मरणो चाहीजूं, शस्त्र हूँ नी मरणो चाहीजूं। अरे। के ठीक है। भळे के 365 दिन में कदी 12 महीनों में मरणो ही नी चाहीजूं। चाहीजूं। तो के तथास्तु, आपकी मनोकामना पूरी हो। हमें हिरण्यकश्यप के पछे मरो ही कोनी, अमर ही हो। अरे। भळे कहूं रात हूँ मरो नी, दिन हूँ मरो नी, घाव हूँ मरो नी, गोबे हूँ मरो नी, बैरी हूँ मरो नी, दुश्मन हूँ मरो नी, अस्त्र हूँ मरो नी, शस्त्र हूँ मरो नी। अरे। अरे 365 दिन में कदी मरो कोनी, पछे अमर ही हो। विनोद है। अरे। एको बोला रो बोला के बाबजी म्हे तो थोरी बात करता। हाँ। हमें वे साप कुतर कदी खावता? अरे। हैं? जां अप्सरा गणका गावे, वां जाय सारी रैण गमावे। अरे। हैं, जां अप्सरा गणका गावे, वां जाय सारी रैण गमावे। खमा। अरे कहे कबीर भाग से पावे। अरे। सत्संग भाग से, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। भाग री बात। अरे। ये भगवान विष्णु लक्ष्मी जी आपस में थोड़ो झगड़ो हो गयो। हाँ, लड़ाई होगी। लक्ष्मी जी के मृत्युलोक में भगत है मारा। हाँ। अने भगवान विष्णु के थोरा भगत कोनी। तो? भगत है देखा? मारा है। अरे भगवान विष्णु के थोरा भगत कण के, भगत तो मारा है। लक्ष्मी जी के थोरा भगत कोनी, कोनी, उठे तो भगत है मारा है। हाँ, लक्ष्मी रा। अरे पैसे बिन मात कहती भूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं। अरे। अरे पैसे बिन लोग वाकी हुई हंसाई है। खमा। अरे कह कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलयुग के समझ में तो पैसे की बड़ाई है। बड़ाई है। अरे महाराज। लक्ष्मी जी के उठे भगत मारा है। हाँ। तो आज तुम्हार करो। अरे। भगवान विष्णु भगवा कपड़ा पहरिया, हाँ। साधु रो रूप बनायो। अरे। अन कोई हेर में आया, एक हेठों रे बंगले धके जान अलख लगाई। अरे। अरे। खमा। वो सेठ बारे आयो कि सेठ थोड़ा पानी पिला दे। हाँ, जल पिलावो। के बापजी मों पधारो। के ना भाई, हम ये साधु हों। हाँ। काले लागे सोमासो। अरे। तो बढ़िया जगह देख सोमासे बेहों। हाँ। पछे 2 महीना अठी अठी फिरो कोनी। तो हेठे के बापजी, केणो टेंशन, मारे मकान में लंबो चौड़ो, मकान में जगह घणी, सगवड़ घणी, व्यवस्था घणी, आप मारे घरे ही सोमासो कर दो। अरे। भगवान विष्णु साधु रूप में कहे रे, तू चार जना गोम रा ने बुला दे। हाँ, बूढ़ियों ने बुलाओ। मैं बैठे पछे उठोला कोनी। हाँ। के बाबूजी थाने उठणो के कोनी? अरे। आप बिराजो। हाँ। भगवान उठे चतुर्मास में बैठ गया। खमा। लक्ष्मी जी भगवा कपड़ा पहरिया। अरे। जोगण नो रूप धारण कियो। हाँ। और हागे ही हेठों रे बंगले धके लक्ष्मी जी आन अलख लगाई। अरे। अलख निरंजन। खमा। सेठ बारे आयो के सेठ थोड़ा पानी पिला दे। अरे। के बाबजी मों पधारो। के ना भाई, मैं साधु हूँ, काले लागे सोमासो। हाँ। बढ़िया जगह दे सोमासे बेहों, पछे 2 महीना अठी अठी फिरो कोनी। हेठ मों गयो, पानी री झारी भर लेन आयो। अरे। लक्ष्मी जी के बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो नी। घा दियो झोली में हाथ, हाँ। चांदी री गिलास निकाली। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, इसमें डाल दे। खमा। वा गिलास पानी भराई, दो ही गुटका लेनी, फट गिलास फेंकी। अरे। अन हेठे के बाबजी हाथ में सूट की कहूँ बात? हाँ। कि भाई एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उन बर्तन ने काम में लो नी। तो कि बाबजी मों पधारो, थोड़ो भोजन कर लो। अरे। के ना भाई, मैं तो धापोड़ा हूँ। हाँ। के दो कोळियां ले जो, अरे। दो ग्रास ले जो। खमा। मों गया, एक थाल सजेड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी हुई। अरे। लक्ष्मी जी कह रे हेठ, मैं पहला ही कह्यो ने, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो कोनी। घा दियो बीजोड़ी झोली में हाथ। अरे। सोने रो थाल निकालियो। हाँ। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, इसमें डाल दे। अरे। उनमें भोजन परोसियो। हाँ। दो ही ग्रास लेन पड़िया पतला थाली कीकर फेंको? हाँ, डिस्पोजल वाली। फण वो थाल फेंकियो। अरे। हेठे के बाबजी, के थने कह्यो ने एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार बर्तन ने काम में लो नी। Use and throw. अरे। यूज में लेन फेंक दिया करो। खमा। अने हेठ ऊभे ऊभे विचार करे, ए महाराज अठे सोमासो परो करे, हाँ। तो कई थाल, कई गिलासों भेळी होई। होई। के बाबजी, मारे उठे एक बीजा महाराज सोमासे बैठा है, हाँ। अन थे बाबजी अठे ही सोमासो कर लो। कर लो। लक्ष्मी जी के एक घर में दो मता नी आवे। अरे। का तो बाबे ने काढ बारे। हाँ। मैं बो सोमासे, नी तो मैं मोरे साहब रणधीर साहब के उठे सोमासो कर ले। करो। हेठ मो गयो जान भगवान विष्णु के बावजी। हाँ। के हाँ। बोलो। बावजी, के हाँ। बोलो, बोलो। के बावजी मारे उठे एक बीजा महाराज आया। हाँ। जको आखा करान मेल दे। अरे। के ना बावजी। तो? अठे सोमासे बेणा वणा। हाँ। जको मारे भाई रो घर रियो थे उठे बो परा बाव सोमा। हाँ। अरे भगवान विष्णु कह्यो, मैं पहला ही कह्यो तो नी, चार गांवरां ने बुला दे। अरे। के बावजी होरा होरा जाओ तो ठीक है, नहीं तो सोरों ने हेलो करूँ मैं। हाँ। भगवान विष्णु निकलिया बारे, लक्ष्मी जी मोय पड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। अरे। लक्ष्मी जी इशारे इशारे में के कहता ने मोरा भगत है, देखो धक्का देन काढे। अरे। उन टाइम भगवान विष्णु है, विष्णु द्वारे गया। अरे। तो भगवान विष्णु टाल लक्ष्मी जी रे कोनी। हाँ। 2 घंटा में लक्ष्मी जी 9 2 11, 11 दिया। 33। विष्णु द्वारे। अरे। सेठ सुबह उठ्यो। हाँ। नी तो उठे लक्ष्मी जी, हाँ। नी भगवान विष्णु। विष्णु। दीवार रे माथे एक नोमो लिखियोड़ो देखियो। अरे। हेठ रो नोमो हूजो। अरे। माथे दीवार माथे नोमो लिखियोड़ो, सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। हैं, सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नहीं राम। राम। अरे महाराज। ए भाग टाल में तो कहे मौजी राम पूरा गुरु पाया। अरे। अरे शीशरा नाळे चढ़ाया है, लो आज मारो भाग गुरु जी घरे आया है। फिर हेमनाथ जी महाराज कहवे, अरे। हेमनाथ जी महाराज के, ओ मेरो मनवो काग स्वरूपी, अवगुण बहुत भराया। अरे। सतगुरु दाता हंस बणाया, जो मेरम मोती पाया। पाया। अरे गुरु सामे शरण आपरी आया। चरणों आया, घणा सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। अरे। अरे गुरु सामे शरण आपरी आया। ए बाबजी, वो मन है, वो तो कागले ज्यों। हाँ। क्योंकि पहला ही पहला तो मन ने कब्जे करनो पड़े। खमा। मन री गिनीज बुक में रिकॉर्ड है। अरे। मन रे जितनी संसार में कितनी स्पीड है नहीं। और है, मैं जानियो, मन मर गया बल जल हुआ भभूत। अरे। अरे मन कुत्ता आगे खड़ा ज्यों जंगल में भूत। मन मरे ममता मरे, मर मर जावे शरीर। अरे। आशा तृष्णा नहीं मरे, कह गए संत कबीर। के मन जावण तो जावण दे, दृढ़ राख शरीर। अरे। अरे बिन खांसे कबाण किन विध छूटे तीर। तीर। मन के महलें चढ़ूं पैरूं मोती कोन। अरे। अरे साहिब रे हाथ है कतरणी, राखे ज्यों अनुमान। मन थू मारी मान ले, वार वार कहूं तोय। अरे। अरे हरि भजन बिना थारो निस्तारो नहीं होय। होय। और निस्तारो नहीं होय, दूधड़ा खातो जावे। अरे। अरे भव सागर में सतगुरु बिना कौन छुड़ावे। खमा। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन थू मारी मान ले, वार वार कहूं तोय। तो हेमनाथ जी महाराज के, अरे। ओ मन है काग स्वरूपी, अवगुण बहुत भराया। हाँ। सतगुरु दाता हंस बनाया, जो मेर मोती पाया। पाया। अरे गुरु सामे शरण आपरी आया। चरणों में आया, घणा सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। अरे। अरे गुरु सामे शरण आपरी आया। तो और किस तो नरसी के, अरे। थे बावड़े उठे बलि में ठगबाजी करी। करी। 52 होन बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। तो के बळे के कच्छ मत्स्य अवतार धार के, सुर नर की इच्छा पूरी। पूरी। अरे आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता। अरे। और हाथी री तिल एक सूंड बारे रही। खमा। आधो नाम कह्यो, रा, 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 मैं तो कहणो रह्यो। अरे। थे गरुड़ ने छोड़ दियो। खमा। थे पैदल दौड़िया। अरे। दूर हूँ चक्कर हलायो। हलायो। और मगरमच्छ रो माथो काटियो। हाथी रो फन तोड़ायो। अरे। अठे इतरो उतावळ कोनी थे, वो भले होळे होळे आवो। आराम। पण सोरी रे गाबलिया करना है। अरे। मोमेरो करनो है। खमा। हैं, आधी राण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। भस्मासुर राक्षस ने अरे। खत्म करने वास्ते खमा। थे माँ पार्वती रे कहणे हूँ थे पार्वती रो रूप धारण कियो। अरे। थे लुगाई बणिया उठे भस्मासुर ने मारने वास्ते। अरे। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। नारद की नारी छळ लीवी, आप चढ़े थे उठे संवरी। संवरी। नारद में बापजी थे धोखो कियो। कीनो। सवण नगरी बणाई। अरे। और पछे नारद फरबो कियो के भाई एण सोरी हाथे हूँ परणी दूं। अरे। उठे धोखो करियो। खमा। अई नारद की नारी छळ लीवी, आप चढ़े थे संवरी। संवरी। अरे असुरन से अमृत ले लीनो, वेश बणायो तो लुगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। राक्षसों री महफिल में। अरे। थे लुगाई बणिया। खमा। सुरा सुंदरी रूप धारण कियो। कियो। राक्षसों री महफिल में राक्षसों ने मगन करिया। अरे। उठे थे लुगाई बण गया। खमा। अठे कोई लुगाई तो बिणनो कोनी। अरे। सोरी रे गाबलिया करना। करना। भळे के परशुराम श्री रामचंद्र भए, गौतम की नारी तारी। तारी। त्रेता युग में तीन अवतार हुआ भगवान रा। अरे। सतयुग में चार अवतार हुआ। खमा। हैं? के परशुराम श्री रामचंद्र भए गौतम की नारी तारी। तारी। अरे भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। गौतम ऋषि री लुगाई। अरे। अहिल्या। खमा। भाटो होयोड़ी पड़ी। अरे। अन थे माथे चरणों री रजी नोखतो ही है, अहिल्या रूप प्रकट हो गयो। अरे। और महात्मा है के गौतम की नारी तारी। अरे। भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। सबरी भीलणी। अरे। कर्नाटक में होसपेट नगरी है। खमा। होसपेट नगरी हूँ ठीक 30-32 किलोमीटर माथे पंपापुर सरवर है। अरे। उठे मतंग ऋषि माला फेरता। खमा। और उठे सबरी है, मतंग ऋषि राजी हुया। अरे। सबरी ने वरदान दियो। खमा। अन थे उठे गया वन वन भटकता, उणने हाथ रा बोरिया खादा थे। खादा। सबरी है के भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। सारी। कर्मों के घर खीसड़ खायो, थारी अधम गिनका नारी। नारी। कर्मों जाटणी। अरे। कालवा गांव है नागौर जिले में। खमा। जीवण जी डूडी जात रा जाट। अरे। जिको रे घरे कर्मों रो जन्म होयो। खमा। और पहाड़े मोरोड़ो गांव है। अरे। हऊ जाट परिवार में कर्मा रो ब्याव होयो। होयो। और तीर्थ यात्रा माथे गया जीवण जी। अरे। और 6 महीना तक ठाकुर जी ने खीस जमायो कर्मों। खमा। और कालवा लोगों ने दर्शन हुआ। अरे। और जीवण जी बाबे ने भी ठाकुर जी रा दर्शन हो गया। हो गया। अरे भोले दिल री जाटणी ही। अरे। भाटे रे मों भगवान ने प्रकट करिया। करिया। जण के, के कर्मों के घर खीसड़ खायो। अरे। अरे थारी अधम गिनका नारी। नारी। छल कर नार पूतना मारी, कब्जा भई हरि ने प्यारी। प्यारी। अरे सैन भगत रा सोंसा मेटिया, उठे वेश बणायो तो नाई को। नाई को। हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। मध्य प्रदेश से। खमा। मध्य प्रदेश में बांधवगढ़ है। अरे। बांधवगढ़ रियासत रे मों रिया गांव है। अरे। और रिया गांव रे ठाकुर राम सिंह। अरे। और उण नगरी में संवत 1357 वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। खमा। और उण नगरी में एक भक्त राज रो जन्म होयो, जेका रो नाम हो सैन जी महाराज। अरे। और सैन जी रे एवेज में थे उठे नाई बणन गया, राम सिंह री दाढ़ी माथे हाथ फेरियो। फेरियो। और उणरो शरीर कंचन वे जड़ो कियो। सैन भगत रा सोंसा मेटिया, वेश बणायो तो नाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। बड़े लास्ट में के। अरे। के बापजी थे कहूं बताऊं हूं आपने, कई कई भगतों रा काम करिया। अरे। नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। भरियो। नामदेव रो सपरो साजन थे गया। अरे। महाराष्ट्र में पंढरपुर है। खमा। पंढरपुर में वामन सेठी है। अरे। जको री लुगाई जीजाबाई। खमा। उणरी कोख हूँ एक संतान पैदा हुई। अरे। जेका रो नाम हो नामदेव। खमा। नामदेव सीपा जात रा संत हुआ। अरे। और कबीर साहब है। खमा। और है जलावों रे उठे मोटा हुआ। अरे। और जलावों रो काम करे, रेजा बणनो काम करे। खमा। अन शाम रो है आप जणो आपरे तंदूरा धोलको लेन राम जी रो भजन करे। मारे गोप सारू प्रेम नी। खमा। ज्यों है कोई महाराज आया, भगमा पहरियोड़ा। अरे। गले में माला पहरियोड़ा। अरे। छापा तिलक कियोड़ा। खमा। मारे गोपसा जैड़ो भगत हो, महाराज थकी लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडोवत। दंडोत किया। अरे। महाराज पूछे, रे बेटा, थारो नाम कहूँ है? खमा। वो के बापजी, मारो नाम है किरतो। किरतो। कहूँ नाम? किरतो। भगत रो भाव देखियो। अरे। उणे के बापजी सता आयोड़ा। खमा। अन मारे ढोणी हालो कोनी बापजी, मारो आंगणो पवित्र करो। अरे। मैं तो अड़ी कोई इतने के नमो नारायण बापजी, एक धोमा थोरे घरे। घरे। उण भगत ने पूछ्यो, बेटा, हालो थारे घरे। अरे। महाराज उण भगत किरते रे घरे गया। खमा। एक डबल पत्थरनो बिछायो। अरे। उणे माथे अबोट साजरो बिछायो। बिछायो। हमें धणी लुगाई बड़े प्रेम हूँ करे सेवा। पछे धोळी दाल काळी रोटी। अरे। अरे मालूपा ने खीर। संत महात्मा जीमन पछे सड़ू करे। अरे। आशीष दे। खमा। दूधे नावो। नावो। पुत्रे फळो। फळो। अन द्रव्य फळो। फळो। अन करोड़ दिवाळी। राज करो। आशीष दीनी। अरे। वो भगत अन भगत री लुगाई हाथ जोड़ियोड़ा ऊभा। खमा। कोण? किरतो। अन किरते री लुगाई। अरे। ऊभा। महाराज पूछे, रे किरता। हाँ। ए किरता। हाँ। के हाँ बापजी। अरे। के थारे घरे आए ने 4.5 घंटा होया है। अरे। थूं थारी लुगाई सेवा करो, थारा टाबरिया बीजा कठे? कठे? वो के बापजी, घर में सोंदणो कोनी। कोनी। महाराज के रे बेटा, सोंदणो नी है। अरे। तो गवर्नमेंट योजना हरू करी, दीनदयाल योजना। खमा। उणमें कोई गोपचा ने कहनो ने कोई लाइट रो कनेक्शन जोड़ा देता, घर में सोंदणो हो जातो। हो जातो। के बापजी इयो नी। तो? तो हेर माटी री कमी। अरे। तो इयो कह के नी बेटा। खमा। कहीं दीवा लाव। लाव। कहीं रू लाव। लाव। कहीं घी लाव। लाव। जाऊं खेड़ा पे। अरे। थारे नोम रा करूं दीवा। दीवा। मारो रामजी करी थारे घर में सोंदणो हो जाई। अन संतों रा वचन कदी खाली जावे कोनी। वो भगत किरतो गयो। अरे। कहीं दीवा लायो। खमा। एक रू रो गट्टो लायो। अरे। अन एक डबिये में घी भर, मेणो यो जड़पू लगा, माथे काठो ढकण दे। अरे। अन महाराज री झोली में घाल दिया। पैदल रस्ते। अरे। जदी गाड़ियों रा साधन होता कोनी। होता कोनी। थे दिनों है महीनो 15 दिनों महाराज फरता फरता पहुंच्या खेड़ा पे धाम। अरे। अन उठे है आरती स्तुति करी। खमा। राम जी रो सिमरण करियो। अरे। अन महाराज ने वो भगत याद आयो। अरे। कुण? किरतो। के रे भगत झोली रे मों दीवा न कईं रू न कईं घी घातियो। अरे। महाराज दीवा निकालिया बारे। बारे। रू री बाटों बट। अरे। दीवा रे मोय मेली। अन डबियो खोल। अरे। दीवा घी भर दिया। पण कईं रू बध गयो न कईं बध गयो घी। घी। महाराज के रे, ओ तो भगत किरते रो है। अरे। आपे कठे झोलियों सीकणी करो। करो। भले भगत दीवा लगावणे धोम माथे घणी आवे। अरे। दीवा पड़िया, मों बळियोड़ी बाटों ही। अरे। महाराज वे बळियोड़ी बाटों फेंक दी। बारे। बधियोड़ो रू हो उणी बाटों बट न दीवा रे मांय मेली। और डबिये में बधियोड़ो घी हो, वे दीवा घी भर दिया। सब दीवा लगा दिया। अरे। राम जी री कृपा हुई। अरे। नमे महीने। खमा। भगत किरते रे घरे एक टाबरिये रो जन्म होयो। जन्म होयो। 12 महीना निकलिया। अरे। एक टाबर रो भळे जन्म। अरे। 12 मणो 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 एक टाबर रो भळे जन्म। अरे। ये 13 छोरा हुआ। जय। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। 12-13 साल निकलिया। अरे। अन महाराज फिरता फिरता हागे गांव में आया। खमा। तो अपने बूढ़ियों री केवत है। अरे। होरो जिमायोड़ो दोरो कूटियोड़ो याद घणो रे। घणो रे। महाराज री सेवा कियोड़ी। अरे। महाराज गांव री लोकेशन देखी। खमा। महाराज के रे गांव हेंदो लागे। लागे। जाणू कदी अठे आयोड़ा। आयोड़ो। अरे। के ओ हेंदो कऊं लागे? खमा। अठे देख मारो सेलो है। अरे भगत। भगत है। अरे। किरतो। खमा। आया हो तो आज भगत हूं मिल जावो। महाराज उण भगत किरते रे घिरे गया। अरे। किरतो तो घिरे हो कोनी। खमा। टाबरियों री लेण लागी। अरे। महाराज झोली मों दे प्रसाद। प्रसाद। बोलो राम जी राम। राम जी। हाँ, प्रसाद दे, पूछे किणो बेटो रे? अरे। किरते को। खमा। उने पूछे थूं किणो रे? किरते को। किरते को। उने पूछे थूं किणो? किरते को। अरे। उने पूछे थूं किणो? किरते को। अरे। महाराज के रे, थारे बाप रो नाम पूछूं, गांव रो नाम को पूछूं? अरे। के बाबजी, मारे बाप को नाम किरतो ही। अरे। महाराज के रे, इतना छोरा। जेड़े भगत किरते री लुगाई बारे आई। खमा। महाराज रे शरणों में धोक लगाई। अरे। महाराज पूछ्यो, बेटा, मारो भगत, मारो सेलो किरतो कठे? कठे? तो अपने अठे संस्कार है। अरे। लुगाई बीजे मिनख रे धके आपरे घरे धणी रो नाम केवे कोनी। के कोनी। लुगाई कह्यो, बापजी, थारा भगत, थारा सेला जी गियोड़ा खेड़ा पे। अरे। के क्यों बापजी? खमा। के क्यों कहूं बापजी, थे किता ही दीवा लगाने आ लाला बुझावण गियोड़ा है। अरे। 13 तो हो गया। खमा। भगवान विष्णु बारे आवता ही मिलिया केणूं? बलि री माँ। अरे। बलि री माँ ने के, माजी, थारे बेटे ने मैं हाथ प्याळ मेल दियो। थारे कोई चीज री कमी वे तो मने कहजो। अरे। उण बेटे री माँ। खमा। मोंगे भळे भगवान कनूं। अरे। वा के, हे किरतार, हे भगवान। अरे। थे मने कऊं देवण आया? आया। थे मारे सोरे धके तो हाथ फैलाया, भीख मांगी। मांगी। अन मने भळे न्याल करो। अरे। अरे भली हुई जली नहीं विलूषण के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। हे महाराज, ठीक होयो, मारे घरे धणी लारे मैं सती कोई। अरे। क्योंकि राजा विलोचन रे 10 राणियों हुई। खमा। नौ राणियों सती होगी। अरे। और 10वीं राणी सती होई कोनी। क्यों? क्योंकि वा राणी गर्भवती ही। अरे। 7 महीनों रो गर्भ हो। खमा। जणो राणी सती नी हुई। हे महाराज, ठीक होयो, मारी कोख में एड़ी संतान पैदा हुई, जको रे धके थाने भीख मांगणी पड़ी। अरे। भगवान मुंडो उतरियो। खमा। गया जे तो मांगजे। मांगजे। राणी ने के। अरे। के मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। विमाणी। अरे इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। निशानी। अरे 16 श्रृंगार, 32 आभूषण, जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12-12, 52 के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। हे राणी, तू चावे तो तीन लोक रो राज दे दूं। तू चावे तो इंद्र रो इंद्रासन दे दूं। अन तू चावे। अरे। थारे मुंडे मांगे। अरे। तो मैं 16 हिणगार दे दूं। अरे। लुगाई रा हिणगार वे किता? 16। और 16 हिणगार पूरा कदे वे? कदे? घरो धणी पति घिरे वे तो लुगाई रा पूरा 16 सिणगार वे। अरे। थारे मुंडे मांगे तो मैं बलि ने रसातल हूं लान थने सुप्रत कर दूं। कर दूं। थने मांगणो पड़ी। अरे। राणी उणने, राजा री राणी मांगे। खमा। वा के हे किरतार, हे भगवान, मने थे कऊं देवण आया? आया। कऊं धोळो दिन करो? अरे। थे मारे घरे धणी धके तो हाथ फैलाया। अरे। भीख मांगी। मांगी। अने भळे मने दो। अरे। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। अरे रैण को त्याग दीवी सक्कुई, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो तू, पीव के आगे पसारत बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ये महाराज मगते रा मगता में एक वो आन। अरे। एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक उण पक्षी धरती माथे पाछो पग दियो कोनी। एक समय रो, एक टोणे रो भोजन वे तीन हाथी रे बराबर उण पक्षी रो। अरे। लेकिन आज दिन तक उण धरती माथे पग नी दियो, भगवान ही आकाश में पूरवे उणे। अरे। और सक्वी। आपरे पति रो त्याग कर दियो। कर दियो। सकवो न सकवी रात री टाइम कदी भेळा रे कोनी। ए महाराज, गंगा उल्टी बेणी हरू हो जावे। अरे। सूरजी पश्चिम में उगणो हरू हो जावे। खमा। पण महाराज मगते रा म्हे मगता हो कोनी। भगवान उदास हो गया। अरे। भगवान गया बलि रे बेटे कने। खमा। बलि रा बेटा कुण? बाणासुर। बाणासुर छोटो हो, के बेटा थारे कांई मांगणो वे तो? मांग। ओ के हे किरतार, हे भगवान, मारे कांई को मांगणो। हैं? मारे तो खाली थाने ओळबो देणो। देणो। भगवान के थू बल लार क्यों रे, दे दे। अरे। ओ के हे भगवान, मैं इतरो ही कहणो चाहूं। खमा। मारे पिता रो। अरे। मारे बाप रो जको किस्मत लिखियो है। अरे। एड़ो धरती रे माथे कोई मिनख रो किस्मत लिखजो मती। अने हे भगवान, कोई मिनख रे तोटो मती लिखजे। अरे। कोई मिनख ने बीजे रे उठे मांगने जाणो पड़े। अरे। एड़ो थू कोई मिनख ने लिखजे मती। करजे मती। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये सतगुरु की सीख। बाड़मेर हूं 50 किलोमीटर आगे है चौहटन नगरी। खमा। उणी पहाड़ियों रे मों महाराज तपस्या करे। अरे। जेठ वैशाख रो महीनो। हाँ। अन शिकारी गयो भागरो में कोई शिकार लावणे। अरे। शिकार तो मिली कोनी। आयो महाराज कने, महाराज थोड़ो पाणी पाजो। अरे। महाराज आपरे कमंडलूं पाणी पिलायो। पूछे, रे बेटा तू हुगरो है के नुगरो? अरे। वो के बापजी, आ हुगरे नुगरे वाली कहूं बला है? हाँ। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो तो मुंडो देखणो पाप है। उणे कह्यो, बापजी आपरे शरण में आयो ना, मैं हुगरो नहीं हूँ। अरे। तो कदी हुगरो हूँ? खमा। अरे थे 1000 पापी मिल जावे। अरे। जके री कोई टेंशन नहीं लेणी। नुगरे रो मुंडो देखणो पाप। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम ही। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी हूं बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़ी। मंगलगिरी यूं कहत है, अमर बसावो धाम। धाम। अरे संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बागन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। रामजीपुरा जीवावे। अरे। तो शेर खने जाणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हम शेर खने जाओ तो जीवता थोड़ी छोड़े। अरे। उणो टेंशन नी लेणो। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगली परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नोमे हाथ रो। खमा। और हाथ हूं बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक मारे। हाँ। तो जाओ उमेश जी कन झाड़ो नका दे। अरे। टेंशन नहीं लेणी। खमा। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बागन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। वो के बापजी, हमें थोरे कने आयो, चेलो बणा। हाँ। महाराज कान में शब्द हुणायो। अरे। फूंक दीधी। खमा। वो के बापजी, हमें हुगरो? अरे। के हमें हुगरो। तो के होरा बेजो, हमें जाऊं। अरे। महाराज के रे यूं कठे जावे? हाँ, फोकट में। कोई पेट पूजा मेल। मेल। वो के बापजी, गरीब आदमी, मारे कने देवा ने कईं है कोनी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। अरे। वो के बापजी, आ बंदूक है। खमा। महाराज के गिरे ये नहीं, पापोड़ो करे, आ बंदूक भेंट कर दे। अरे। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। खमा। लुगाई कयो, आपणे वो कठे दबूकड़? हाँ। के दबूकड़ री कहूं बात करूं, एक बाबो मिलिया। मिलिया। कान में शब्दूड़ हुणन आयो, दबूकड़ बाबे ने दे दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। वो पाछो गयो शिकारी, डूंगरपुरी जी धके हाथ जोड़ियो। खमा। के बापजी थारो शब्दूड़ लो। पाछो। अन मने बंदूकड़ दो। पाछो। शब्द यूं पाछो लईजे? हाँ, लईजे कोनी। महाराज रे कने चेलो लकड़ियों मंगाई, बाई the बाळियो, माथे कटोरो मेल मों नोख्यो तेल। तेल। तेल वो आडे उकाळे वे। अरे। शिकारी के बापजी ओ कहूं? हाँ। के वो तेल उकळे। अरे। ओ तो मने दिए बापजी कागज पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती हंसों रा है सारा। काचो घड़ो वे। अरे। उणमें पाणी घाल दो, उणमें पाणी ठहरे कोनी। और पारो है। अरे। संसार री सब वजनदार वस्तु है। खमा। पारो कागज माथे नी ठहरे। अरे। अन पारो लेपरो ने आप यूं फेंक देजो। अरे। फरसे माथे, आंगणे माथे। हाँ। जिंदगी ऊपर ही पूरी कटे तो आप उणने भेळो नी कर सको। अरे। क्योंकि पारो वजनदार वस्तु हुआ करे। खमा। और माथे हाँ, तो ही बेईजे कोनी। बेईजे कोनी, आप विचार करो तने। अरे। मात्र 5 वर री उम्र ही। खमा। उतानपाद राजा हा जको रे दो राणियों ही। अरे। एक होती मानेतण, एक अनमानेतण। अनमानेतण ही, जिनो नाम हो सुरुचि। अरे। और मानेतण राणी, जिनो नाम सुरुचि, और अनमानेतण राणी, जिको नाम हो सुनीति। अरे। उणों रे बेटो। खमा। अनमानेतण रो बेटो। अरे। ध्रुव जाने उतानपाद राजा रे खोळे में बैठो। बैठो। मोने तन राणी हाथ झाल खेंस्यो। अरे। तने अठे बेवण रो अधिकार है कोनी। रोतो रोतो माँ कने गयो। अरे। माँ ने कह्यो, माँ, यूं आज मने मौसी धिकार दियो। खमा। माँ के बेटा, थारे पूर्व जन्म में एड़ी माळा फेरियोड़ी कोनी। कोनी। एड़ो भगवान रो भजन नी कियोड़ो, थू बाप रे खोळे में बैस सके। अरे। और 5 साल री उम्र में ध्रुव महाराज कहवे आपरी माता ने, अरे। कि माँ, मन थू आदेश कर, मैं राम जी रो भजन करूं। मारी आज्ञा ले। अरे। और ऋषिकेश वृंदावन रे घाटों में रवाने हुआ। खमा। नगरी हूँ बारे निकलिया। अरे। राजा रा आदमी जान कह्यो कि थारो बेटो घर छोड़ने जावे रियो है। राजा आपरा संतरी भेजिया कि मारे बेटे ने येन केन प्रकार हूँ ज्यों त्यों मना लियाओ। अरे। और अनमानित नो बेटो है, मैं आज ही आधो राज लिखन देवण ने तैयार हूँ। राजा रा आदमी गया ध्रुव जी ने के हालो, आपरा राजा, आपरा पिताश्री आधो राज देवण ने तैयार है। ध्रुव जी ऊभो ऊभो विचार करियो। अरे। राम जी रे नाम में इतनी ताकत है। हाँ। मारा पिता आज आधो राज देवण ने तैयार होया, मैं अजे रवाने होयो। अरे। अने हाचोणी माळा फेरी तो खमा। ऋषिकेश वृंदावन रे घाट जा, जीमणे पग रे अंगूठे रे नख रे माथे। अरे। 27 दिन ऊभा रिया। खमा। कोई बतावे 6 महीना, कोई बतावे 27 दिन। अरे। और देवताओं रा श्वास लेणा बंद हो गया। खमा। भगवान इंद्र रो सिंहासन डोलण लागो। देव ऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। अरे। ऋषिकेश वृंदावन घाट देख्यो, ओ नैनो टाबर है। टाबर है। कोई रस्तो भटक गयो। अरे। आपे गांव में छोड़ दोला। हेलो करियो रे भाई। हाँ। अठे खड़ो क्यों है? कोई जंगली जानवर खा जाई, हाल थने घरे छोड़ दूं। अरे। ध्रुव जी रा नैण कपाट खुलिया। खमा। समाधि खुली। खुली। ध्रुव जी देव ऋषि नारद भगवान ने देखन के महाराज, थोरे कने सामान वे तो बात करो, नी तो थे थोरो रस्तो पकड़ो। क्योंकि ब्रह्मानंद जी कहे, मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। हे कुटुंब परिवार धन लोक लाजन की। अरे। अरे अगर हरि भजन करने में छूटे तो छूटण दे। मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। अरे सिर पे धरी पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। झटकी। अरे वो ब्रह्मानंद ने पटकी, फूटे तो फूटण दे। अरे मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। कोने तो हाची राम जी लेवना लागी। खमा। भगवान साक्षात दर्शन दिया। अरे। चार भुजा रा नाथ। खमा। तो ध्रुव जी के भगवान ने। अरे। कि मैं थोने मोनू कोनी। हाँ। थे भगवान हो। अरे। भगवान के तू मोने कीकर? खमा। के मैं हुणियो भगवान रे तो 1000 हाथ है। अरे। सहस भुजा है। हाँ। सहस कह्या करे 1000 ने। अरे। भगवान विराट रूप धारण दर्शन दिया। खमा। आप कटी चित्र फोटो देखियो वे, घणो हाथ धार कियो, भुजाओं धारण कियोड़ी। अरे। भगवान विराट रूप धारण कर ध्रुव जी ने दर्शन दिया। खमा। और कह्यो जाओ मृत्यु लोक में राज करो। ध्रुव जी के बापजी, हमें दर्शन होया आपरा। अरे। हमें राज करने? के नहीं, थने मृत्यु लोक में राज करनो पड़ी। और इण धरती रे माथे शास्त्र बतावे कि 36,000 वर्ष राज कियो ध्रुव जी महाराज। अरे। भगवान रा चंद और स्कंद दो भगवान रा गण है जे बैकुंठ में लेन गया। खमा। अन आज अरे गाजो गाजो जेठ अषाढ़ कंवर तेजाओ, गाजो गाजो जेठ अषाढ़ कंवर तेजाओ, लगतो ही गाजो सावण भादवो। हे कोई लगतोड़ो गाजो सावण भादवो। सूतों की सोड़ी नींद कंवर तेजा रे। सूतों की सोड़ी नींद कंवर तेजा रे। थारा साथीड़ा बीजे बाजरो कोई। थारा साथीड़ा बीजे बाजरो। ए सूतो कई, सूतो कई सुख भरी नींद कंवर तेजा रे। ओ सूतो कई सुख भरी नींद कंवर तेजा रे। थारोड़ा साथीड़ा बीजे बाजरो कोई। थारा साथीड़ा बीजे बाजरो। अरे गाजो गाजो जेठ रे, गाजो गाजो जेठ, आषाढ़ कंवर तेजा रे, गाजो गाजो जेठ, आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो भी गाजो सावण भादवो। लगतोड़ो गाजो सावण भादवो। तो टूट मती ओलमा का जरणी ओ। ए इतरी तो छूट मती ओलमा का जरणी ओ। मारा साईं ना खेले सोखी में। ए कोई मारा साथी ना खेले गोद में। ए कठे पड़ी रास पिराणी बाबत मारी ओ। ओ कठे पड़ी, कठे पड़ी, कठे पड़ी रास पिराणी बाबत मारी रे। ए कठे तो पड़्या रे हळी हालिया, ओ कठे तो पड़्या रे हळी हालिया। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रो, लगतो गाजो सावण। अरे खूंटे पड़ी रास पिराणी कंवर तेजा रे। ओ खूंटा पड़ी, अरे खूंटा रे पड़ी रास पुराणी कंवर तेजा रे। बाड़ा में बंध्या है बेड़ा जोड़ी रा। बाड़े में बंध्या बेड़ा जोड़ी रा। अरे गाजो गाजो जेठे, गाजो रे गाजो जेठे, आषाढ़ कंवर तेजा रे, गाजो गाजो जेठ रे, आषाढ़ कंवर तेजा रे। लगतो ही गाजो सावण भादवो। ए लगतो ही गाजो सावण भादवो।